हिते मरण वारो है तोखे मजाक जी लगी है। इन्हें मतलब तो तू सच पे चई। छा दातल मार जियो तू भाजी जान बचाइया थोरू अगे न मारिया हाणे तोखे हितां निकरी वञण खपे। वॾा सच कयो आहे त दातल मार जियो कुछ भी हुजे इन हमरा जो मौत हाणे मुंहिंजे हथां थींदो मुंहिंजे कोन्हे। अरे कूड़ तो गला घणा ॾींहं थी विया आहिनि को दा ई न आहे लॻो मंठार।